अरे दादा मुँहे के भरे मुँह फोड़बू का हमार तहर लोला एकदम फूटी जाता बढ़िया बा। ना कुछ दा हमार लोला खूब तो पूछे देखो अपना भतार के मारे में तहरा के लाज नहीं के लगा तारा भतार के जब ले भर पेट भात न खियाओ तब लोग करेजा ना भरेला। चलो तार बेचैनी धल चल चलो अरे कम से कम कहानी है गाड़ी टेम्पो उम्पू तारे मुंह टेम्पो पे बैठ के टेम्पा पे बैठ के तो चाहिए पैदल कहीं लिया के चलू है तारा भाई धले वाला ना जल्दी गांव ना कुकुरा तोरा लाज लागत रे। हां हम माई बाबू आज तक खेत के डनारी ना चले देले होई अते सरेआम ही इतना सुंदर लड़की के रोड पे चलावत रे। हां मत कर धक मुचे का गो अपना भतारा के मरबू का मुंह फोड़बू का हमार हां भतार रही लागे तो हम का करी जब भर पेट कुटाई ना तुम लोग करे जना भर मैं इज्जत उतार तड़ू इज्जत तड़ू ना हां रे उतार वाला इज्जत तो इज्जतियो का बाबू हमरो समय आई ठीक ना तो समय तोरा के देख तोर खानदान है तोरा के ना कि पानी पियन तो हम असल बाप हे भगवान आई लोग के देखा रहल भी अभी हमरा बेइज्जत का करत तड़िया ते तो लोग के लाज ताला मुटा पियानु लेके रोड पर पैदल चलते का आयो माई रे खाली माई विदाई कर दी मम्मी की विदाई कर खाली मैं लेके हमरा के मत मर तोरा के मछली रोज खियाए बा मछली नाती करे जब अपने मछली जान लिया चल के आ तुरंत चार चक्का एगो गाड़ी निकलवा अपना बाप के बेच दे ठीक ना पैदल है हमारे इतना सुगर शरीर है देख तो हमें लतो के धोना बनते बोल मुंह बनाता सुअरियन लेकर चल तो चक्का तन मुंह चौका ए चाची देखा तो ना मारत के हमारा चाची का कर ए चाची बचाओ दादा चल आई बन्ना उतार के बता तुम चल ना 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 हमरा डर लगा था मुंह फूट जाए हमार हम ना जाए तरमु अरे दादा के तो ठीक है हो जब अभी जान तो नहीं खतन जी चलो मेरे के हो कन्या ही कौन ढंग से हो अब चल मेरे तू तो गजब मेहरा बड़ी हो का हो तार बाप का तरिए संस्कार देले है भर रास्ता मारत लेके आए तो लोग देखले हो तो का कहले हो हां बड़ा लोगन के लाज बावे तहार लोग के माई बाबू संस्कार देले बनो कि जाके विदाई खातिर खखुआइल रह आ लेके आव कन्या पैदल और रास्ता में के करिए वाले बढ़िया तोहरो के नोच दे मुहावा नोच दे देख लो बाबू देख लो मर्द के हेंगे रखल जाला तू है दुनिया ऊपर मेहरारू बाड़ू तहार बड़ा करे जब फटे तो राखेला तू ही ई त पानी त रखी है तू का करे आइलो आलू पे माटी चढ़ा खातिर का ए हां मैंने तार के दिया दिखाए खातिर लेके सुतिया का आई देखा नोच देले हॉल बढ़िया पे लॉज बाड़ू तू तो दवा नोच देले तोड़ देबो अभी तो तू नोचला मरद ना भगवान समान होला ठीक बाटे ऐसे ना कइल जाला जितना तू बहुत मत मचा के रखले बाड़ू जैसे कि हमसे छुपल हमरा के तो लोग ना कहेला कि कतना लोग भगवान पूजे तो भाई घरे में रहबू काम ना होखे काहे गाना पैदल लगाव ना भाता रखल बाड़ू जुकिया हो तू रखले हो तो जानते रहो ठीक बा तन कम बोले तो तोरो जिबिया का मारते खेलाड़ी बड़ खेला कर बिया ए भगवान ए अगुआ नाती का बेटा आज न तो उनका मोच का बार ले हमरा के पूछतो नहीं खा ऐसा तो सब लड़की मिलल रहे शादी बियाह करावे खातिर घर में हमनी का भाट दिया ना आज ऐसे का झोटा थार के ना एजुके रास्ता पर नचा देनी तो कहियो की का कहत रहल बताव कैसन मेहरा रुपिया अपना भतार के मारतिया गरियावतिया देखो वही घरवा में हो भौजैया उनकर कैसे रहत रहा आई कैसन बाड़ी ना मरल जाला पूरा शासन करतिया हमरा ना बात माई बाबू मर के आ गए बड़े हैं मर गए बाकी रोइया तो रहता ना चल से ना ना अरे माई हो नतिया मुत पिया ना इतना पैदल चला ले बाकी मको कत कर दे अरे चल नीचे उतार चल कर दे इतना तेज पैर हमारा दर्द कर दबाई तो हिम्मत कैसे बोला नीचे फेंकेंगे दबाई धक कबाड़ दे दबाई दबाई जल्दी दबा हमके मत बोली हम मत करिए मत करिए यहाँ अपन लिए लच्छा नहीं खान देखे थे कि मत बोलिया पर तो भोजैया पोछ खिंचत रहले रे हां बोल रखले बड़े के दुखाता है तो रखले बड़े भोजे के ना ना काहे उतर पोछ खिंचत हम तसे प्यार करेला ताके हम प्यार करला ना तो प्यार करेला प्यार वासल बा हो से ले पैदल हमारे नाते चला दिया हमें इतना शुगर थे ले हम गुड़ा मुंह मिला देख तो बड़े लायक नाते तार के बोटी बोटी काट ना देनी तो हम असल बाप करना है तो देखत रहो
जितना कर्म कैले वहां से हमारे बाप से जबरदस्ती दिन धर वाला सिया कि भेज दी हम राखब हम ही करब खाली कौन चीज के खाली गाड़ी के शौक ना होला हम गाड़ी लेके आओ तन विदाई करावे हां गोर दे बात हम जाता कि हाथ में जोरे नहीं खे लखो मर दस काम हम जौन कहबू तेवने करब छोड़ दो हमने मत मारो तारे के मारो तारे के हम का करी पीस बना के खा दे बाबा बच्चन तो जा हाथ पानी लेके आओ एक गिलास तो न तो ई सुखा गेल वहां जल्दी लेके आइए नाती के बेटा दे माई बाप का हमारा जाते ले रहला एकदम से हमारा कैसे बाप आ माई कहाँ से कर्जा काट के जैसे तैसे कुल कैला हसन हम न जानते नहीं बरा आ इतना ते खाली बाई धरे ला विदाई कर दी जल्दी देखा एक बदला चुन के ना ले कुल खानदान से तो कहियो सन जल्दी लेके आ पनिया बतावा हो तनको एकदम लाजे शरम नहीं खे लाज शरम कुल घोर के ही पी गइल बिया कतना बड़ रास्ता उनका के गरियावत मारत लाते लेके आइल हिया गांव टोला देखलस तो सब कोई कहता हो गोतनी तो बहुत बढ़िया उतरले बाड़ू कि मरद के तनको वैल्यू नहीं खे देत लाते मुके खाचते आइल हिया अब का करी कैसे तो कहेला कि सुपवा हंस तो हंसे चलनियो हंसे लागल जना में 72 गो छेद बावे अरे हंस ल जा जब वैसन मिल गइल बिया हमनी की पाले त का करी जब भोगही के ना बाटे एकदम ऐसे लूर साहुरे कर बाप मातारी तनको नहीं खे सिखैले ए भगवान जी बस फोन कैनी है अगुआ के ना नतिया का बेटा उठैला सा उठा ले न त ना एतना फुहर गाड़ी दिहनी न त कहे कि का कहत रहलिए कमे मारतिया गरियावतिया हैसा हमार देवर रहत रह न हो 24 घंटा भाभी उठा था बैठी कहाँ हम बैठी हमार मुंह एने हो जाए अरे बैठी रउआ त कम है त नहीं ठीक कर काहे मेरा रउआ का सही साजती है जैसन बानी न कैसे तो कहल जाए कि जैसन देवता वैसन पूजा का भाभी तू ओकरे ओर से बोला तारू हाँ का देखौटी में देखले रहलू कैसन मिल गइल खाली गोरे तारा के चाही गोबर के चोत मिलल बिया अब का करिए बाबुआ जी ओकर है लीला पर लिखल ना रहे कि कैसन बिया सुघरैया तो बढ़िया बा लेकिन अंदरवा ओकर का चलता ई कोई का जानता है ए भाभी कितना गंदा गाली देती है तारा के हमरा के हाँ तो मेहर मौक न भइल बानी रोवा तो पहले कतना फेंकत रही कि ए भाभी हमार में हरारू ऐसन तैसन नहीं आ जाई न तो के सीधे नैहर पहुंचा दे काहे दिमागवा घुस गइल तो भाभी तू ही ना देखलू ना जांच पड़ताल कैलू आ कहलू कि बाबू बढ़िया बिया लड़की क ले शादी तब क ले रउआ के माने हमरो कौन एक घर में वैल्यू नहीं के हमार मर दिन रात कमा के घर में गांजत न रखत न हां हम ही बाउर हो गइनी आज अब ओकर भैया वा रजनीशो वही के साथ देता अपन बहनिए के अपन जीजवा के तो साथ ना दे हो गई काना पुसी कान भरा गई मोहला के तो कोनो कामे नहीं के आ तुम बैठल एने के में आउमा के में कैला से कोनो सर गोडिया में बैठा चल जा ए देखा कनी जन करतड़ बहुत बेकार करत ठीक ना हल से कोई ना घर में रहेला ना तू ही तो एगो ठीक करतरू तू दूसरा के मरद के संग सट के बतियाओ तो उन्नीक तो बा देखा हमर लइका लेखा बाना ठीक बा बिना मरद के हम नहीं ठीक धर्म मारता के हम राख लेता अच्छा तो जितना जमाना में नीचे चलेबू न उतना तहरा के फायदा करी ठीक आ जितना कायदा में रहबू उतना प्रॉफिट रही तो लगता कि सास बन गइल बड़ वैसे साजता उतना तो साज देखबू कहत कि हम माथा ना झलकोनी हाथ उठ तुरंत देखा कनिया वही गलत काम होता ठीक ना अपना मरद पे इतना हुक्म जताव हम अभी हमर मरद हमरा के कमा के खियावता ओहो तो हमार मरद के सिखावे वाली तू के हड़ू ओकर में यार का हड़ू पहिल मौका भइल बनी का बोल नहीं खेजत रहुआ के मौका वो तो बोल दी तो करके धक्का कबार दी तनी बोल के दिखाओ ना तू बोला वो बोले आवाज सुतला बोले अतर में हरिया आई सवत बैठ के बुझाते कि इनका भत्ता से भेटे नहीं खे ए ऐसा मत बोला ठीक ना का कर वो कह के का बता कर लेबू हो जी कह के बतियावल जाला ठीक बाटे बतियावल जा तारा तारा लगा कि तू ही पैदा कइले ना तू पैदा कइबू तहरा में से निकलल बा ना जान लूगा कहतन के जमाना कम चलन तो उखाड़ दे कपड़िया जन बार नोचे में टाइम ना लगाई चौका बर्तन कह द जाके चौका बर्तन मार में अड़े लेनो के फाट जेबू ठीक बा जाके चौका बर्तन क के चाय बना के जल्दी लेके आओ जे बैठल बनी बाहरी हो चौका बर्तन आवाज के तर माई बाबू दहेज कर देले बाबा कि रुपया देले के हम लेके के बैठा के खियाई है हां लोला काम चला हम तो नोचे में टाइम ना लगाई बुझ गेलू हां ठीक है जल्दी चाय लेके आओ
बतावा हो दादा कैसे तो डांटती है बोलती है मारती है यही बेरा अपना मर्द के फोन करके बोलावत तनी कि एकरा नैहर बात करे एकरा के पहुंचा दा हमरा बस के बात नहीं किए दादा कि हम झेल पाई गोड़ हाथ दबावती है हो चौका बर्तन करवावती है हमर सास भइल बिया उतना तो हमरा के सासो ना सजल हुई जितना ई साजती है बस हाँ हो तने दूर देखे में सुगर बा लेकिन मन में एकरा भरल एकदम कचड़ा बाटे सबका से तो हमरा के एकदम से ने बेइज्जत करवाइए दिहलस घर से बहरी ले जा तनी कह कि ए जी अपन बेटी आके लेके जाए एक घर में गुजारा ऐसा ना के नहीं कि हम अपने देवर के दूसर शादी ब्याह करब चाहवा लेके आई लो कि आई लगिया लगता कि एकदम कानमा ओढ़ले रहतिया कि हम का कहतनी का नहीं थी कहत जियल दुसवार कोइले बिया ये दादा दिन रात किसिम किसिम के एकरा खाए के चाही नौकरानियों से एकदम बेहद हाल भइल बा हमार चनी बना के देंगे ये बेला तो घुसा चलाए